हा। आचो मारो भजन सांभळाय। वा, वा। आणि तम सांभळे पण। खरं धन्यवाद। पेजोळा चास येतो जन बापू आगमन होतो कोनी। अभी योगोच। वा, वा, वा। आपका डर छे तमन आता। हा, वा। हा। कारण सेवा भाईन वंदन करू छू, चालू कार्यक्रम सुरुवात करू छू। अरे वा। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। शिवचरण महाराज की जय। माऊली महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ए मोवना देवकी नंदन आजो आजो रात। काळो किसना देवकी नंदन आजो आजो रात। ए मोवना देवकी नंदन आजो आजो रात। काळो किसना देवकी नंदन आजो आजो रात। तारे नामेती मारू तुकारी नांदेरो गिरधारी आजो आजो रात। वा भाई बोल। मारो किसना देवकी नंदन आजो आजो रात। ए मोहना देवकी नंदन आजो आजो रात। ए मोहना देवकी नंदन आजो आजो रात। हाताई दुधेरो। ए वारे भाई बोल। ए सुख भारी खाए ना मुरारी आजो आजो रात। वा, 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 वा। मारो किसना देवकी नंदन आजो आजो। ए मोहना देवकी नंदन आजो आजो रात। ए मोहना देवकी नंदन आजो आजो रात। हो, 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 हो। मोहना देवकी नंदन आजो आजो रा। वा, वा, वा। मारो किसना देवकी नंदन आजो आजो रा। देवकी नंदन आजो आजो रा। हा वा। कारण कृष्ण भगवान पेले गणे हाक मारे। वा रे वा। अबल बापू केलागे। हा वा। हा वा। छिपच्या भरून वळण लगावं लागत। हा, लगावं लागस। छिपच्या भरून वळण लगावं लागस। वळण लगावं लागस। हा वा। खरंच वाच। वा रे वा। याडियो। हा वा। बेटा मांगो। बेटा मांगो। वळण लगाव। हा वा। कलम लगाव। वा रे वा। एवढी देव ध्यान दो। हा वा। ए याडियो ध्यान दो नी ए। हा, पियो चा पण। पिता पिता बी काही बोलेर गरज छे तने। हा वा, हा वा। एवढी ध्यान दे रो दर्शको। वा। तम बी काही बोल रो छो मांदियो। हा वा। हा, कवडा महाराज देखन बोल रो छो बी। सुधो मांदियो मत कर। अरे आवाज। हा? जरा आवाज कमी करा ना। हा, आवाज। भण भण व्हायले। सांभळ याडियो। वा। हा। तम बी कवडा महाराज देखन बोल रो छो। हानुज याडियो को मांदियो मत के। हा, तू रे। तारो सपाते पण हमारो सपाते नी। मार काकी दादीस रे हो। हा वा। मन काय डरेर गरज छे आता। वा, वा, वा। तोने एक वात केदू काई? वा रे वा। ये से मार काकी दादीस। हा वा। हा। से काकी दादीस। ये मार काकी दादी। हा वा। ये मार काका दादाच। बापू अतरा भले काका। हा? अतरा भलो लांबो गोतावळो कनाय गोता रेवडी। म्हणजे? अतरा भले काका। कोण काय रोज? हा, खूपच काका आहे की महाराज, काका न केणो। काय? काका न केणो। काका के काय होस? हा, मासा, फुफा, दादा, नाना, से केणो पण काका न केणो। अब काका के ती काय होच? आपण हानुज घेते ना करड देणा कार्यक्रम आहे। हाव घेते? हानुज काका केला घेते डोकरान। हा। डोकरा सो देखन काय पण डोकरा पण होळी दन घरा होता आपण। कसे ना? कलर लगाडेन। बाबू। हा। कोणी रे एवढे आचे मनक्याचं? हा वा। हा। वा। कारण कलम लगावं लागच। अरे वा। वळण लगावं लागच। हा, वा, वा, वा। मारी याडी कलम लगाई। हा, लगाई, लगाई। मारी याडी वळण लगाई। हा, तारी याडी कलम लगाडी करन कुणाल महाराज पैदा हुयो। काही गोरोपण काढी। वा, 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 वा। हा। वा रे कलम लगावं लागच। वा रे वा। मग काय केरो छू? हा, बरे। कलम लगाओ बागे महाराज। बोल, बोल, बोल। फळ खायेन छेडी बेसेनारा। वा भाई वा। तमेन तार कुळेनारा। वा, वा, वा। हा बेटान तार बोडीनारा। बोल, बोल। हे नातीन तार पोतेनारा। वा भाई वा। हा कीड लगा मत झाडेना। कुठं कोणी जादा बीडीना। हे कलम लगाओ बागे मारा, फळ खायेन छेडी बेसे। कलम लगाओ बागे मार। वा, वा, वा। फळ खायेन छेंडी बेसेन र। तमेन तार कुळेन र। बेटान तार बोडीन र। ए नातीन तार पोतेन र। आये कीड लगा मत झाडेन। खुट कोनी सात पिढीन। हाव। वा, वा। कलम लगावं लागस। हाव। कलम लगा पर छिपच्यापर आचे आवच। आवच, आवच। हाव। वा। छिपच्यापर आचे आवच। आचे आवच। अरे वा। याडियो। हाव। वळण लगाव, वळण। लगाव। धर्मणी आणि सेवाभायान वळण लगाई। अरे वा। जणू लाल वेगो। हाव। हुनकी याडी नाईक साहेबेन वळण लगाई। हा, अरे वा, नाईक साहेब वेगो। नाईक साहेब वेगो। हा, बरे। वळण लगावं लागस। वा, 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 वा। मारी याडी वळण लगाव। लगावच, लगावच। मारी याडी? हा, वळण लगावच। छोरान कच। वा। बेटा पिंट्या। हा, वा। ए पिंट्या। अरे वा। तू घणे दनेती केरतो मन। हावनी। चप्पल छे चप्पल। हा, वा, हा। तार सरीको बारक्यासो छोरा आयो छ। आयो छ, आयो छ। आचे माल चप्पल ये। अरे वा। वटान लिया। हा, वा। याडीर वळण। हावनी। मग का केलो छू? अरे वा। मानव छो तम मनक्या छो। देखो तमारी शक्तीन। हे याडी बापेर पेट जन्मा लेना। मत बोजा धरतीन। हे पग मत मेलो आगे। ए कलम लगाओ बागे मारे। लगाएन छेंडी बेसेन रे। ए तमेन तार कुळेन रे। ए बेटान तार बोडीन रे। ए नातीन तार पोतेन रे। ए कीड लगा मत झाडेन। खुट कोनी सात पिढीन। मानव छो तम मनक्या छो। वा, वा। देखो तमारी शक्तीन। शाबास। याडी बापेर पेट जन्म लेना। अरे वा, अरे वा। मत बोजा धरतीना। हा, बरे। मग का केरोच? वा। तम मानव छो। अरे वा। तम हा, वा। मानव छो। हा, छो, छो। पण मानव कोना छो? अरे वा। जर मानगे हा, वा। तो मानव। हावनी। नाहीतर भूत छो। हा, वा। भूत किती होत नी? अरे वा। न मानेवाळेना। हावनी। कलम लगावं लागच। वा, वा, वा। कलम कोण लगायो? हा, वा। बाग कोण लगायो? अरे वा। भीमा नायक एक बाग लगायो। हा, भाई बोल। सेवा नामेरो लगा गो झाड। हा, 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 बोल। ते झाडेर फळ खायेन आये। वा भाई वा। हा, कैक वकगे पानेर। ए बोल, बोल। ए सत भरो थाई नगराम। ए कलम लगाओ बागे मारे। फळ खायेन छेंडी बेसेन रे। ए तमेन तार कुळेन रे। ए बेटान तार बोडीन रे। ए नातीन तार पोतेन रे। भाई वा। ए कीड लगा मत झाडेन। खुट कोनी सात पिढीन। ओ! कोण लगायो? वा। भीमा नायक धर्मणी याडी कलम लगाय। हा, लगाय, लगाय। असो कलम लगाय। अरे वा। जन सेवालाल जन्मेन लाय। लाय, लाय। याडियो। वा। सेवा भाया काय अतरा आसानी कोनी यो। वा। जन धर्मणी याडी भीमा नायक देवेर नाम लिदे। हा, वा। जप तप किदे। अरे वा। जन सेवा भाया यो। हुयो, हुयो। देवेर नाम लेवण लागच। हावनी, हावनी। अब कत देवेर नाम लच। हा, हा, से भुलागो महाराज। मुंडो सुकावच रे देवेर नाम ले। हाव, हाव। हा। वा। याडी काय करे मालम? अरे वा। आचो माळ आटो वसळना की। हाव। आटो वसळना की। हाव। तवा चुलीप मेल दिये। मेल दे, मेल दिये। तवा? चुलीप मेल दिये। तवा रेकडीती बेस जाय। वा। बेसी जको बेसी। अरे वा। मुंडेम अतरी तमाकू भरी। हाव। हा? तमाकू? हा। एवढी खायनी महाराज। तू काय चमकरोची काही? एवढी केन कजो तमाकूच माहित छे। अरे चमक मग छुने एवढा मोठा। चमकेर काम छी, तू केवढा भलो महाराज छी। म्हणजे? तार भरोसे काही बोलेन जमा सामेना। हा। सहन करायची नाही मार खा महाराज कोण। उद्योगी। हा। हा। वा। अतरी तमाकू मुंडे, हा, याडी तमे रिस पण मत येतो। हा, वा। तर मग समजे तो हमार सामोरीच। वा, वा, वा। हमार सामोरी गोंडाळे ना आडो आडो करन। हा, वा, हा। हा, वा। हमार सामोरीच। वा रे वा। तमार विचार करे गरज छे चा। हा, वा। मुंडेम तमाकू भरलीये। वा रे वा। तवा चुलीप मेल दिये। मेल दे, मेल। तवा गरम हे दी। हा, गरम। आणि तवा उचेन फुके। वा, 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 वा। जन तवा वाज चिरी री री री। हा, वा, हा, वा, हा। हने सेवा भाया आवच काही? हा, आयनी, आयनी। आयनी। वा। कलम कोण लगायो? अरे वा। हुनी याडी फूल सिंग नायक। हा, वेला सतेरी लगा गे कलम। हे हाजून साधू नाम झाडेरो। ओळखिलती वेगी जलम जलम। हा, हा। हुनी याडी फूलसिंग नायक। वा, वा। वेलस तेरी लगागे कलम। शाबास। राजू न साजू नाम झाडेरो। अरे भाई वा। और कीर्ती वेगी जलम जलम जलम। हाव। हाव। कोण लगाय? अरे वा। हुनी याडी फूलसिंग नायक। हा, कलम बाग लगाय। अरे वा। असो बाग लगाय। हा, बरे। वो बागे माई नाईक साहेब नामेरो झाड तयार यो। वा, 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 वा। असो झाड तयार यो। अरे वा। 11.5 वरस मुख्यमंत्री पदे वेन चले गो। शाबास रे। कोई रेकॉर्ड तोडे कोनी। अन कोई तोडे नी येती आंग बी। तोडेवाळ छेनी। वा, वा। ओसो बेटा मांगू ना। हा वा, हा वा। आपण बेटा मांगाचा। अरे वा। पांड्या। हा वा। धोंडिया। हा वा रे। ओसो बेटा कामेर छेचा। हा वा, हा वा। बेटा आचो मांगू लागत। अरे वा। मग का केरो छू? हा वा। जर नाईक साहेब बीए करतानी वकील वेगो। हा वा। बीए करतानी? हा, वकील वेगो। वकील वेगो। वा। मेहनत करन वकील वेगो। अरे वा। जर सारी महाराष्ट्र माई वरो नाम गाजो और बोर्ड लागो। अरे वा। नाम गाजो नाम। हा वा। काई गाजो मालम? हा वा। सारी महाराष्ट्र मा वरो नाम गाजो। वकील वेगो। हा, सारी महाराष्ट्र मा वरो नाम गाजो। वकील वेगो। सारी महाराष्ट्र मा वरो नाम गाजगो। गोरमाटीरो छोरा वकील वेगो। चुम मुंडो चुम मारो। कमलाबाई बळीराम राठोड। चिखलाकर। चिखलाकर। मोठ छोरी। ये याडीर मोठ छोरी। हा। हा बापू। वा। वना दिसारोच काय को महा। वा रे वा। हा। ये मार दादा सामती। हा। आणि दादी सामती 11 रुपया सब मेरे, धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। हा, इदु साथो साथ मन कनेती प्रेम द्यावो मारो गुरुवर्य दत्ता महाराज राहणार पाझर। हाव। इदु सामती 21 रुपया सब मेरे, धन्यवाद, धन्यवाद। वा। भाव कमी हो गो काही नाही। हा, भाव ढसर गे साहेब। हा, जर मस्त भाव चालू राहतो रे। हा, हा। हा। मग का केरो छू? अरे वा। नाईक साहेब वकील वेगो। हा बरे। बस वकील नंतर काय हो? हा बा। देखनी? वा। वकील वेताई आये घरे ना। ए, लोक गोळा वेले नायकेरे कना। काव गोट नायकेरे दिले पचार गो। वकील वेगो। पण नाईक साहेब वकील वेतानी तांडे मा आवगो। वा, वा, वा। घर आवगो। अरे वा। चारी वडीती लोक गोळा वेगे। हा वा। पेले गोरमाटीन वकील काई मालम। हा, काई मालम। डुंगर खोळामळे वाळो गोरमाटी। अरे वा, अरे वा। लादीन लागे वाळो। हा, गोरमाटी। पण वकील काई मालम। हा बरे। पण नाईक साहेब वो माहिती मेहनत करन वकील वेगो। हा वा। तांडे माई आवगो। आवगो। चारी वडीती लोक गोळा वेगे। अरे वा। जण नाईक साहेब गाडी माहिती उतरो। हा वा। वो डिले पर काळो कोट दिटे। हा बरे, हा बा। का केरो छू? हा बा। पण म एक वात के दू छू। वा। नोकरी बारकी रो। हा, चाहे मोठ रो। या मोठ रो। वा रे वा। पण याडी बापेन आनंद येवच। आनंद वच। बस हाई वात याडी बापेन मालम येगी। वा रे वा। बस काई हो? हा बा। आनंद वेवो वर याडी बापेन। आनंदेरो आसू वर नेरुमा। हा, याडी बापेरो मोठो नाम कमागो। वकील वेगो। तम देख रे हो। वा। सारी महाराष्ट्र मा। हा वा। चारी वडी दिटे तो। वा रे वा। आंदोलन सारू, हा वा। आरक्षण सारू आंदोलन चालू। हा, चालू, चालू। अतरा घर मा जायेर गरज छे ता। वा रे वा। मारो नाना। हा। मारो नाना। हा वा। वा, वा, वा। कलेक्टर ऑफिसेर आंग। वा। काई किदो? हा, उपोषण लगा। उपोषण किदो। वा रे वा। हा वा। हा वा। वसे लोकूर आब गरज छ। हा, छ रे छ। वसे लोकूर। हा, गरज छ। आब गरज। हा वा। ई मेन पॉइंट। हा वा नी। हा। अतरा दनेर गच बेटेर ते। वा रे वा। पण आब जागू लागच। हाव। म का केरो छु? हाव। का की आपणेन आरक्षण मांगन लेवू लागच। वा रे वा। आपण तो आरक्षण मांगरेचा। वा रे वा। तू काय स्वतः सारू आरक्षण कोनी मांगरो? हा, कोनी, कोनी। स्वतः सारू? हा, कोनी मांगरो। आरक्षण कोनी मांगरो। वा। तू विचार करोच। हाव। आपणे समाजेर विचार करोच। अरे वा, अरे वा। आपणे गोरूर विचार करोच। हाव। वो साथ देऊ लागच। अरे वा। आपण तो आरक्षण मांगरेचा। हाव नी। पण कसे सारू? हा, कसे सारू? म उई बी के दूचू। वा। कारण भजन काय केवच? हाव। 86 गोरे भाई, 86 गोरा। ए, 86 गोरे। शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे। शाळा शिकेती बापेर नाम बढिय। तार याडीरो शेला वाळेर माई वडिय। जना भारतेर झेंडा फडफडिय रे। सारी भारतेम झेंडा फडफडिय। वा, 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 वा। कोई कोई केवचा बेटा। हाव। अतरा शाळार ज्ञान देरोची। अरे वा। तू कसेना भीक मांगरोची? तू कसेन एवढी भीक मांगरो? पण महाराज शाळाही शिकच महाराज। हाव। समाजेर कनवळा आवच करन एवढी भजन बोलस। हाव नी? हाव। लोक आचे आचे कार्य करगे मंदा। अरे वा। म का केरो छु? वा। सेवा भाया कार्य करगो कसे सारू? समाजे सारू। नाईक साहेब कार्य करगो कसे सारू? समाजे सारू। ईश्वरसिंग बापू कार्य करगो कसे सारू? समाजे सारू। उ रामराया कार्य करगो कसे सारू? वा वा, समाजे सारू महाराज। बापू कार्य करोच कसे सारू? समाजे सारू। मै बी कार्य करो छु कसे सारू? फक्त पिसा सारू। हा? हाव। समाजे सारू करो छे। येरी काय तमेन महाराज जर केला तारीख लोचो काय तो काय पिसा कमी बोलोचो काय तम? हा। जस काय आपण बाप कमान मेल मेले बी येत। काय केला गो? हाव। शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे। अरे वा, अरे वा। शाळा शिकेती बापेर नाम बढिय। हाव। तार याडीरो शेला वाळेर माई वाळेर माई वडिय। सारी भारतेम झेंडा फडिय। अरे वा। हाई वात कळेन चावच। हाव। हाई वात कळी केना? हाव। हाई वात कळी मारे गवली वाळेना। हाई वात कळी मारे गवली वाळेना। वा वा। शिक्षणेरो मुदो लिदो धन। शाबास। ओरो नाम वेगो सारी भारतेम। वा रे वा, वा रे वा। जना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वात केला गो। हा, केला गो। एक ओळी केला। हा वा। काय केला गो? हा वा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. वा रे वा, वा रे वा। जो पिईल हा वा। तो गुडगुल्याशिवाय राहणार नाही. वा, वा, वा। खरं वात छ। हा वा। शिक्षण वाघिणीर दूध छ। हा, छ रे। म का केरो छु? हा वा। पागळ वेती मार हुनकी याडी। काय यो मालम? हा। एक दन मार दादी बाजे पर बेटेरी। वा रे वा। मार दादी? हा, बाजे बेटेरी। बाजे बेटेरी। हा वा। बेटेरी जको बेटेरी। हा वा। मै मार दादी कन जानताणी बेसगो। हा, बेसगो रे। मार दादी कन? जान बेसगो। जानताणी बेसगो। हा वा, हा वा। जन मार दादी मन एक वाते माई शेराई। हा वा। एक ओळी माई शेराई। हा वा। अतरा हुशेती शेराई। वा रे वा। आचो माल शेराई। वा, वा, वा। काय केला मालम? हा, काय, काय? मार दादी। हा वा। आचो माल शेराई। वा रे वा। मग काय केला मालम? हा। गोरा माटीरो लोई भारी तडका छे। शेराई गोरो। लोई भारी तडका छ। याडी सेराई गोरूरो लडका छ। याडी सेराई गोरूरो लडका छ। वा, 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 वा। हा, वा। वा रे वा। ये भजनेबद्दल नामदेव गोटीराम आडे, ये बापू, ये याडी नानक्या बेटा। हा, इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू भजने सुरुवात। वा रे वा। हा। हा, वा। इंदू साथोसाथ। हा। नाम कोनी पाछ? नेहा राठोड, ये याडीर पोती। हाव। इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। वा रे वा। काई केला गो? हाव। गोरा माटीरो लोई भारी धडका छ, याडी सेराई गोरूरो लडका छ। धडका छ, याडी सेराई गोरूरो लडका छ। सळसळ किदो गोरूरो लोई। वा, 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 वा। हाव। वा रे वा। अतरा दनेर गोरूर लोई सळसळ किदो। हा बने। अतरा दनेर। वा। गोरूर लोई सळसळ किदो। वा रे वा। पण आज वापरेर वन वेळ आईच। हा बने, हा बने। आज वापरेर। हा, वेळ आवगी रे। वेळ आवगीच। हा बा। तो जागू लागच। वा रे वा। मग का केरो छु? वा, वा। पेनार गोरमाटीपण वेते। हा बने। पण पेनार गोरमाटीम एकी येती एकी। वा, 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 वा। पेनार गोरमाटीमा एकी येती। एकी वेती। वा रे वा। कारण कवडाईपण गड जितलं। हा बरे। मग काय केरो छु? वा। उठो बणजारा वे जाओ एक। आरक्षणे सारू, आरक्षणे सारू लढो आवश्यक। गोरमाटीरो लोई भारी धडका छ, याडी सेराई गोरूरो लडका छ। धडका छ, याडी सेराई गोरूरो लडका छ। कारण केरो छु एकी येऊ लागच। वा, वा, वा। एक एपरे कवडा पण गड जिताचा। वा रे वा। कारण केरो छु। हा वा। हा वा। आरक्षण मळच। वा रे वा। पण वसारू मनक्या अवश्य लागच। लागत, लागत। आपण जर से एक वेगे। वा। मार नाना जर सपोर्ट किदे। वा रे वा। तो आरक्षण न मळेन काही वेगो। हा, वा रे वा, वा। आरक्षण मळूच लागच। हा, मळच, मळच। हा। वा। हा, ये भजनेबद्दल कनेती प्रेम द्याळो सुरेश राठोड, तांडेरो सरपंच। हा, आचे प्रकारेती उपोषण लढेवाळो। वा। ये मार नाना सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा रे वा। हा वा। एक येऊ लागाच। वा, वा, वा। का की मग केरो छु पेनार गोरमाटी वशी वेते। हा वा। पेनार गोरमाटी वशी वेते, पेनारी डोकरी डोकरा वशी वेते। वा रे वा। पुन्हा रीतिरिवाज बिगडगीचा। वा, वा, वा। पुन्हा रीतिरिवाज। हा, बिगडगो रे। बोली भाषा बिगडगी, राहणीमान बिगडगो, पेराव बिगडगो। वा रे वा। काही बोली भाषा र पेलेर। हा बनी। हा? आव जाव। काही बोली भाषा र आव जाव बोल। वा रे वा, वा रे वा। जना बाई वर मालकेन का मालकेन। हा वा। बाई। हा वा। मालकेन किंवा। हा, बोल महाराज। नायक। नायक। किम जारे छो तम। हा, किम जारे छो तम। आवगे क तम। हा वा। चालो नी तम। हा, पाणी पिलो नी तम। बाटी खालदे तम। वा, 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 वा। पोयलो नी तम। हा वा, हा वा। हा। वा। काय आचो मा शब्द? वा रे वा। महाराज, महाराज से माईच, महाराज ये मेलोच काय को। हा? मग येगोच काय को तारो तो माईच तम केरो जिती। हा वा। ये भजनेबद्दल हा, निलेश सुदाम आडे, ये याडीरो पोतो, इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा। काय आचे मा शब्दाचा? वा रे वा। किम जारे छो तम। तम। आवगे काय तम? वा, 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 वा। हा? हा, वा। अब तम किम काय छे? वा। अब कचा? वजनदार वाते छो। हा? वजनदार वाते छो। हावा नी? हा, वा। काय आचे मा शब्दाचा? वा रे वा। आप तम मीम काय छेचा? हा, हा। अब कच अब? वा। केवढी गोतो तू? कतरी वाट देखरी छू। हा। म्हणून तो कतरा केद दच। हा, वा, पण स्वतः कुत्री जावच। वा रे वा, वा। काय बोली भाषा बिगडगीच। हा, वा रे, हा। पेनार बोडी। वा रे वा। पेनार बोडी सासू ससरेन केवा। हा। सासून केवा। मा। मा। वा रे वा। ससरेन केवा वडारी। वा, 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 वा। काही भाषाच। वा रे वा। ससरेन वडारी। हा वा। सासून मा। मा। वर बादे माय आयो। वा रे वा। वर बादे माय आयो ससरेन फुपा। हा वा, हा वा। ओहो, फुपा। फुपा। हा। वा। ससरेन फुपा। वा रे वा। सासून फुपी। हा वा, हा। वर बादे माय आयो। हा वा। ससरेन मामा। मामा। सासून मामी। वा रे वा, वा रे। आणि आबा आयोच। हा वा, 2024 चालूच महाराज। हा। हा हो। ससरेन। हा वा। बाबा। बाबा। सासून आई। हाव, हाव। नी याडी। हाव। अतरा आई बाबा के वाटरोच। हाव नी। वाया करलेर ती कथा। वा, वा, वा। भाई मानलेर ती नी। अरे वा। वाया कशान किदी? हाव। काई बोली भाषा बिगड गीच। अरे वा। हाव। हाव। पेना छिपच्यापर याडी बापेन बी असो बोला। अरे वा। मग काय केलं, बोली भाषा बिगड गीच। हाव, हाव। छिपच्यापर याडी बापेन बोला। हाव। याडीन याडीच केवा। हा, याडी केवा। बापेन बापच केवा। वा, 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 वा। याडी ना? या। बापे ना? अरे वा, बा। ए बा। हाव। ए बा। अरे वा, अरे। काई शब्दाचा। मुंडो भरन। हावा नी? हाव रे। आब आयोच। वा। याडीन मम्मी। वा, वा, वा। बापेन डॅडी। शाबास। हा। वा। हुशे तिकच। वा रे वा। Mummy daddy. पण अर्थ तरी माहित नाही। सारी देश टेक्नॉलॉजी आयोगोच महाराज आपण। काय? टेक्नॉलॉजी आयोगोच। टेक्नॉलॉजी। हा। काय गो? देख, देख। हावा नी? देख, बारक्या बारक्या छाबर कसे हसरे। हा। से माहितीच आहे। ससरे, याडी ना? वा। मम्मी। वा रे वा। बापेन डॅडी। वा, वा, पण वा। अर्थ तरी कळेन चावच नी। हा, वा, वा। मम्मी म्हणजे काय मालम तरीच। वा, वा। मम्मी म्हणजे? हा, वा। हो। हा। मम्मी म्हणजे? हा। भुतडी। हा, हा। हो, इथे इथे भुतडी रच नी थोडं। हा, हा। भुतडी। वा। आणि डॅडी म्हणजे डेड बॉडी। वा, वा, वा। म्हणजे मर्दा। वा रे वा। कतरे बोली भाषा बिगड गीच। हा, वा रे। कतेरो कत जमानो पुचगोच। वा रे वा। जमानो पुचगो चांदा प। आपण बेटेचा कांदा प। आपण बेटे रे कांदा प। हा रे। हाव। वा। मग काय केरो दादा? वा रे वा। का केरो छु? मारो दादा रे, बिगडगी दुनिया, तू करिया। मारो बापू रे। देखा, देखा, बिगडगी रा बोरिया। मारो दादा रे। वा, वा, वा। बिगडगी दुनिया कु करिया। शाबास। मारो बापू रे। देख, देख, बिगडगी रा बोरिया। बेटा पिलेन काढरो जोर। बापेन पडगो घोर। जर बाप पेना, अरे वा। बाप जर भारती माया तो ये, हाव। घरा तो ये, हाव। छोरा जर बाजे बेटो बेटा रो, अरे वा। तो छोरा बापेन देखन उठ जा। हा, उठ जा, उठ जा। काई सन्मान र। अरे वा। पण आब असो रेगो कोनी। हा, हा। छोरा जर बाजे बेसल रो, अरे वा। आब, वा। आणि बाप जर भारती आयो, वा। तो वन कच टप्पर, हा, हा। केवढी जाणताणी भार मररो तो, अरे वा, वा। माई जाणताणी बेस। वा। मग का केरो छु? हा, वा। पेनारे जमानेमा असो होतो नातो। बापेरे धाकेती बेटा डरतो तो। आब पिले ताई वेरे होई रागेरिया। मारो दादा रे, बिगडगी दुनिया को करिया। हे, हे, हे। मारो बाबू रे, देखा, देखा, बिगडगी रा बोरिया। पेनारे जमानेमा असो वेतो नातो। अरे भाई वा। पेनार जमाने नातो असो र। हा वा। जन बापेन देखन बेटा डरतो तो। वा, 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 वा। बापेन धाकेती। अरे वा, बेटा चमकतो तो महाराज। बेटा डरतो तो। हा वा। हा वा। वा। आणि आब बापेर देखतच होळीर गेरे हेरेच। अरे वा। जिमेर ती मोच कळरेच। हावनी, हावनी। हा वा। वा। मारी याडी उंदीन वाटरो ये। अरे वा। याडी। हाव। एवढा को छोरा। हाव, हाव। काही केरोच। हाव। हा। वा। ये भजनेबद्दल जालिंदर प्रभू चव्हाण इदो सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। ई फक्त माटीरो छे जा। बाई मनक्यारे वसो येतो। मग का केरो छु? वा। देखनी, पेनारे जमानेर अशी वेती रीत। थोडी मानती ती सासूरी वात। आब बोडी केरी सासूना वटा झोडिया। मारो दादा रे, बिगडगी दुनिया को करिया। मारो बाबू रे, देखा, देखा, बिगडगी रा बोरिया। श्रीराम राठोड सर, हा, ये साहेबे सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। पेनार जमाने रीत र रीत। अरे वा। पेनार जमानेर आस रीत र। हा वा। जन बोडी सासूर वात मान। वा, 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 वा। बोडी। सासूर वात मान। सासूर वात मान। वा रे वा। पण आब रीत गीत काई कोनी रेगी। हा, हा। आबेरी बोडी सासून केवच, वटा झोरिया। वा रे वा। झोरिया वटा। वा रे वा। हाटेन निकळ। हावनी। कतरा, कतरा बिगड गोच। वा रे वा, वा रे वा। का केरो छू? हा वा। पेना छोरा जातो तो सासरवाडी। वा बेसेन कोनी वेती गाडी। आब ढळती बेसन आयो करिया। मारू दादा रे, बिगडगी दुनिया को करिया। मारू दादा रे, देखा, देखा, बिगडगी रा बोरिया। बेला बिले ना गाना रो, बेला बड़ा गो, थोड़ा रे। भाई वाह। बेला बिले ना गाना रो, बेला बड़ा गो। देखनी भाऊ। वा। जर पेले नवीन नवीन वाया हेव। हा वा। जन पेनार छोरा सासरवाडीन जाव। वा रे वा। पेनार छोरा सासरवाडीन जाव। सासरवाडीन जाव। हा वा। असो जाव। वा रे वा, वा रे वा। नवतो खोवतो जाव। नवतो खोवतो। गाना लेतो जाव। हा वा। गीत बोलतो जाव। जाव, जाव। सेन बोलतो, हसतो, कुदतो जाव। वा रे वा। पेनारो छोरा। हा। हा। आचो माल जाव। वा, कु जाव जो महाराज, हमेन माहिती, हम आबेर छा, तू पेनारो छी। हा? तोन माहिती वे काई जो कोनी। कोनी रे, मार दादा केतो तो मन। हा, ऊच मको। मार दादा केवा। हम आबेर छा। मार दादा काई केला गो? ई ढोलक्या तो परमेत नियोजन आज लिहायचा नाही। ए। हा, थोडी माहिती छू। हा। वा। आब ओसो कोनी रेगो। वा रे वा। आब एक खटका दाब दच। हा। कानेन फोन लगाय। वा रे वा। हेलो। हेलो। बाई शिला। ओ। बाई मारा आजो आणो हे नी। हा, हा, हा। सवार म डिगी राव। 100%। काही काम रेल जर नाही तरी मग टांगे तेव्हाच पण आवचू। सवार म डिगी राव। हा, हा, हा। मामान केदा। वा रे वा। एक तुर्रा वाळो कुकडो लेन मेल दा। वा, वा, वा। हा, कते कता बिगड गीच। पिसा देन बेटो 400 रुपये किलोरो। हा। हा। कारण टाइमेर बंधन छ। हा। देखो काय? येगो। आजोनी दयाळू भजनेमा। आजो रे भायो भाया, तारे नामेरी कुणाल मारा खंडेरी। आरती हमारी नमराजी तारी रे। अरे भाई। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा। चलो, गौरव।